ग्राम पंचायत राज्य मोहब्बत परिषद से निकरमठ निझारू सांसली एवं युवा प्रत्याशी बाबा उमेश मिश्रा तो अब किरबा भूले के बाद ना भुलाए के बाद नहीं के मुखिया बनावे के बाद याद रखिए। अब की पूरा सह जाई सगरी विकास हो जाई कवनो योजना ना रोकी सगरी के पास हो जाई ऐसन तलावे के बहो हो बाबा उमेश के जीतावे के बा मुखिया बनावे के बाहो कोई के कहला में ना आवे के बा अब की जितावे के बाहो। तो याद रखी अब फिर बाबा उमेश के जिताई और अपना पंचायत में रउरा लोग जानो तानी कि 5 साल से कितना अत्याचारी हो गई बटे। तो अब की बार भूले के बाद और ना भुलाए के बाद बाबा उमेश के जिताए के बाद तो याद रखी चाचा चाची भैया भाभी करी है विकास खूबे जदि जीती जाई है हो अपना पंचायत के भगिया जगाई है हो। एक बार जिताएंगे अब फिर आ देखी काम के मन होला सबका से मिल जुल के रहेले निमन व्यवहार बटे हो पूरा पंचायत में इनके तो उठ के लहार बटे हो झांसा में नयावे के बहो हो बाबा उमेश के जीतावे के बा मुखिया बनावे के बाहो कोई के कहला में ना आवे के बा अब की जितावे के बाहो। और जी हमार बा मर्जी बराउर और जी हमार बा मर्जी बराउर सोच के जिताई ना तो जीत जाई बाऊ तो फिर कहें 5 साल आऊ। तो याद रखी चाचा चाची भैया भाभी याद बता बाद बा ना तो फिर 5 साल बर्बाद बा। तो याद रखी अब की बार बाबा उमेश मिश्रा के ही जिताई। इंदरायावा सदी है बिढ़पी नसीनावा हो केहुओ के बाकी नहीं रही कवनो कमावा हो। ये कौन हो भैया देखो कहले हाथ जोड़ी ने के रहुआ सपोर्ट करी जी मिलल बा मौका मिली जुली सभे इनका के वोट दी जी जोड़ तोड़ लगावे के बजी बाबा उमेश के जीतावे के बा मुखिया बनावे के बाजी बाबा उमेश के जीतावे के बा मुखिया बनावे के बाहो। अगर रउरो चाहतनी ऐसा अपन चुनाव प्रचार बनावे की तो संपर्क करी धीरज रिकॉर्डिंग स्टूडियो मोहब्बत परिषद जिनकर मोबाइल नंबर बा 91 10 14 63 69।